हमार नाम मास्टर दीनानाथ शास्त्री। हम पटना के हाई स्कूल के एक टीचर बानी। हमरा 1 महीना के छुट्टी मिला रहे। आज छुट्टी पूरा हो गई। हमरा अब ड्यूटी जाए के पड़ी, लेकिन घर में केहू नहीं खे। एगो हमार लड़की भी है जेकर नाम ज्योति है। एक औरी हमार लड़का बा, लेकिन वो हमार लड़का ना है। ज्योति के माई ज्योति के जन्म देते ही स्वर्गवास हो गई। अब ज्योति की जीत के चलते हमरा दूसरा शादी करे के पड़ल। अब वो औरत या उन्हें से एगो लड़का लेके आई रहे, लेकिन ज्योति सवेरे पढ़े गई भी, लेकिन अभी लेना है। अच्छा ठीक बा, हम इंतजार करते नहीं लगे। हमार घर में नौकर बा जेकर नाम चिरकुटवा हो। हम जब घर में आईने तो घर में रहबे ना करेला, ना जले कहाँ रहला कहाँ ना था नहीं खे। अच्छा ठीक बा, हम ओकर का आवाज लगावत नहीं। चिरकुटवा रे, चिरकुटवा, चिरकुटवा रे है। आवतानी भैया प्रणाम। आ गई नहीं। का बात हो भैया, का बात हो? प्रणाम करो तेरे के पीछवा से हुथ नहीं आवत अड़ी। हमरा में दोष बा? हमरा में दोष बा रे। हमरा करे तले तू घूम गइल हो। भैया प्रणाम प्रणाम प्रणाम। ओ तो प्रणाम को कि प्रणाम करे तले घूम गइल हां, हो। हमरा प्रणाम करे तले तू घूम गइल हो। जल्ला का बात है जे चिल्लाते रहो? का बात हो? एने सुन। हां देख, ज्योतिया सवेरे स्कूल पढ़े गई। अच्छा, अब 12 बजे अभी ले ना आइल। बताओ तो कहां गइल कहां ए मर्दे, हमरा लइकन के परीक्षा चलता, पारा पारी परीक्षा होला, ओकर पाछे नंबर पड़ल होई तनी लेट फेट अइबे करी। बात सही कहत रे। हां आवते होई। आ छोट बच्ची भी ये खेलत कूदत आवत होई। आवत होई। अच्छा ठीक बा, चलो ओकर इंतजार कर जा। आवत चिंता मत कर। बाबूजी हम परीक्षा में पास हो गए नहीं बाबूजी। हमरा के नाम में कॉपी और कलम मिलल बा बाबूजी। ज्योति परीक्षा में पास कर गई। हाँ बाबूजी। आ तारा इनाम में कॉपी या कलम मिलल बा। देख ले रे चिरकुटवा। है मर्दे, पढ़े में तेज बिया तब न इनाम पावले बिया। ना पढ़े में तेज बिया, बहुत तेज बिया, तबे ने एकरा इनाम में कॉपी या कलम मिलल बा। हां मर्दे। आखिर बेटी के अगर ये रे मास्टर दीनानाथ शास्त्री के। मैंने सुन, ई खुशखबरी हाँ। तोर भौजी के सुनावल जरूरी बा। जरूरी बता कि जान जाए कि तहार बेटिया पढ़े में कितना तेज बिया। हां ओने चल, हम तोर भौजी के तनी बोलावत। बोलाओ। ठीक बा। ज्योति के माई सुन तरु हो। ए ज्योति के माई सुनो तरु हो। ज्योति के माई का हवे? काहे इतना जोर से चिल्लातनी? अच्छा एगो बात बताओ। हाँ। जब हम तहरा के बोलाई ने तब पिछवा से आके ठोकरिया वेलू काहे? ठोकीनाथ का पूजा करी का? बोला ना, पूजा करे वाला बड़ा का तू ठोक ठाक मास्टर है बा। चुप। बहुता कहीं कई गांव के लड़का कुल सुनियो तो कहियो तो ठोक ठाक मास्टर हो चुका। अभी का लड़का देखले बड़ा तो ठोकरिया बो। चुपचाप रह, हल्ला मत कर। हां जा, तू मेहरारू से ठोकवावे ला बोल ले। चुप। इतना हल्ला करबे गांव जवार के लोग का कहि रे? ना लोग अभी कहां जाना था। चुपचाप रह, बहुत बोलने लगे। हां ज्योति के माई। हां बोली। देखो ज्योति परीक्षा में पास कर गई और ओकर इनाम में कॉपी या कलम मिलल बा। देखला कितना पढ़े में तेज भी है ज्योति। मिलबे करी। बाप रे बाप। मेहर मौगा मास्टर रे। इनाम में कॉपी या कलम मिलल बा। हम कहतनी आज से ज्योतिया स्कूल ना जाई। आज से एकर पढ़ाई लिखाई सब बंद। आज से पढ़ाई लिखाई बंद। तो हमहू देखतनी कि ज्योतिया के पढ़े जाए से के रोक लेला। के रोकी? हमें रोके। मेहरारुओं के कह देला कि जब ज्योतिया ना पढ़ी तो तारा ऐसन मर्द मास्टर पढ़ा नहीं के जब। हम को तो ज्योतिया पढ़े जाई। हम कहतनी ना जाई तो ना जाई। ना जाई। कितना भड़ करे ले ई रे। हां करबे करी। बियाह को के जब घर में आई हाँ। तो देखले करते ही कैसन रहे। हां रहे। गिर तेरे लोक पातर। पातर रहे पातर। लेकिन इहे घर के अन्न दाना
खा के हाँ एक और देहिया देख क्वेश्चन भइल बा देखने कर देहिया क्वेश्चन भइल बा कैसन भइल बा गोभिना भैंस तेरे भइल बिया भाग मार दो ओई गोबिना भैंस खानी बिया तू तो एकर शिकायत करत रह अब शिकायत कर देनी हाँ पड़ी ई गोबिना भैंस खानी बिया ओई गोबिना भैंस खानी नहीं खे ई खा के भइल बिया बहिला भैंस खानी जोतिया भैंस खानी बिया रे है ना सुन को दे कि जोतिया पढ़े जाई तो जाई हाँ जोतिया जाई हम कहते ना जाई अगर ये स्कूल जाई थामी घर में 1 मिनट ना रुके कहाँ जाइबे ए तो तहरा के रोके लेके बा हो जा कहाँ जाइबे अपना नहीं यार कहाँ जाए तो चल जाइबे नहीं तो तोरा के बोलावे अब जा ना जाए थामी घर में थूकऊ ना आए ते तो ये घर में ढिमिलिया मर भी जा चिरकुटारा है ना सुन का? अब पेटी मुड़ में उठाओ आ जमुनिया पहुंचाए अब चल हमार सहायता के जरूरत नहीं थे हम खुद चल जाए नहर धा के तो जो हमने के बोलावे ना जा को दे बोलावे जो जो मोहन मोहन बेटा क्या बात है माई देखे मोहन बेटा हमने की घर में कोनो जगह नहीं की चले तार मामा के यहाँ चल जाओ हमने की घर में 1 मिनट ना रुकल जाई जा सा बहरस माई ये घर छोड़ के मत जा माई आज के बाद हम पढ़े ना जा माई घर के सारा कार्य करे माई छोड़ के बतियावा ना पोस से खुरिया न हम तो ये चाहत रहनी हाँ कि तू स्कूल ना जा ई घर के सारा काम कर आज से ई घर के सारा काम तू कर बजोतिया ठीक बा ठीक बा माई चिरकुटवा हाँ भाजी एक समझा दिया हाँ अभी समझा देते नहीं का बात है पीछे क्या करता रहो का बात हो कहो तो आगे आवा ना हाँ कहो का बात है समझा दिया ओकरा के घर के काम अच्छा हम जातनी मंदिर में पूजा करे मंदिर में मत जो काहे मंदिर में मत दो ते जइबे मंदिर में तो मंदिर ढह जाई ते भगवान के भक्ति नहीं तो भक्ति ना हई तो भक्ति नहीं की भक्ति नहीं ते जइबे भगवान के पूजा करे भगवान रहिए बहरी तोरा से भगवान लोग डरा गइल बा ऐसे कि ते मंदिर में जाली तो एक मुठा अगरबत्ती बार लेली आ शंकर जी के थुथुन पर रगड़े लगे आ कहली धन धन रे चिरकुटवा काहे हम धान खतरा पूजा करे निकारे हाँ तो के अपना कर्म खतरा करेली चुपचाप रहा तू जो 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 पढ़ा ले लो यही पर मरद बनत रह कहत रह जो पढ़ा ले मेहरारू कह देलक तो ओकर बात रह गइल मरद ओकर सेकुरिया गइल ओई मौगुआ एक बार ताकतिया तो सेकुरिया आ जाता चुप एक बार मरद बनत रह तका करी रे ओकरे से लड़े जाई तो तू ओकरा से लड़ब तो सकब ओकरे से हमरे सकम रे सकब ना सकम हम ओकरे के जाना पटक के छाती पर बैठ जाई तो हांस कानी पाकू पाकू कर जाना तू जानता रे हां अगर ओकरा के हम मारतनी तो इहे गांव जवार के लोग कही कि मास्टर एगो शिक्षित आदमी होके हाँ। अपन मेहरारू के मारत फिरत रे हां हैं ओई के मारे नहीं खमारे हां तो हां ओकरे तरह लंगिन बने हमू रही अपने हैं? पिटाए के चलते नहीं खमारे मेहरारू कोनो रास्ता चल जाइए मरद ना मारी ओकरा के लेकिन तू एकर चिंता मत कर तू अपन नौकरी देखो एकर देखभाल हम करे देखो ज्योति अगर तहर माई जिंदा रहती तो ई दिन ना देखे के पड़ी इहे हो सौतेली माई के असली रूप अगर सौतेली माई अपन माई के प्यार देले रही तो दुनिया वाला आज ओकरा के सौतेली माई के नाम ना देले रही ज्योति अब तो हमार छुट्टी पूरा हो गई हमरा जाए के पड़ी तू अपन ख्याल रखी है जौन जौन ठीक कही तौन तौन तू करी है ठीक बा भाई चिरकुट हां ज्योति के ख्याल रखी हां ठीक बा तू जाए एकर ख्याल हमार रही कोनो बात के दिक्कत ना होके
चाहे कुछ दिक्कत ना होई, तू अपन नौकरी देखो ना, हमार काम बा एकरा के देखो। ठीक बा चिरकुट, तो हम जाते हैं। ठीक बा, हम जाते हैं। चल ज्योतिया घर देख कितना गंदा भइल बा, घर के सफाई कर, ना तो करक्सिनिया आ जाई तो तोरा के मरबे करी, हमरो के खा के चबा जाई। बहुत खतरनाक बिया रे दादा, ई के तरह एकरा से बियाह हो गइल, एकर बियाह ना होत रहे। चल घर के सफाई कर। माई माई कहाँ बाड़ू तू माई? ज्योतिया में कपड़ा गंदा कर दो माई। का भइल मन बेटा? ज्योतिया में कपड़ा गंदा कर दो माई। का ज्योतिया की मजाल कि तोर कपड़ा गंदा कैलस? कहाँ बारे हो? प्रकाश कुमार मेकअप रूम के अंदर आने की कष्ट करे। प्रकाश कुमार का रे तोर अखिया फूट गइल बा कि तोर अखिया माई लूट ले बिया? तोर लौकत नहीं खे हमार बेटा के कपड़ा गंदा कैलिस? बोल का गंदा कैलिस रे? भाऊजी काहे ओकरा के मारत हरी? काहे ना मारी? का बात हो? हाई ज्योतिया हाँ, हमार बेटा के कपड़ा गंदा कैले बा। तोर कपड़ा गंदा कइल रखियो, बोलबो मऊ गऊ हमरा से। ए तोरा बेटा के कपड़ा गंदा कइल रखियो? हाँ ते काहे एकरा बेटा के कपड़ा गंदा कइलिए रे? हां, ते एकरा बेटा के कपड़ा गंदा कइलिए, तोरा ना लौकल? हां, माई तोर अखिया लूट लेले बाड़ी, आखि तोर अखिया भड़क गइल बा। ते एकरा बेटा के कपड़ा काहे गंदा कइलियो? ते जान तरी एकर बेटा गांव में नमूना हीरो हो, आ एके गो पैंट बा फट ही भोतड़ी करा फीट फीट के पहने। रे चिरकुटा का हो? हमार लड़का के एगोड़ा पैंट बका रे। देखना ई बुझाता पेट कुनिया रोड पर घिसियावल बा। रे चिरकुटवा नहीं जानत का आजकल के मॉडल जमाना चलल बा। हां, मॉडल चलल बा फटाई पहने वाला, वे मॉडल हा? ये मॉडल है। हाँ हां, तोर बेटवा मॉडलिन बा, मॉडलिन। बाप रे बाप, फूलबा हमरा सामने अकेला में भेटइया मत, ना तो नोटियो ईंट के ऊख में डाल दे। अभी एकरा के चल साफ कर, ओकर कपड़ा साफ कर। बाप रे बा, ओकर गोड़वे पर धोका साफ करइबो है, भोसड़ी करावा नेरिया रे। साफ कर, साफ कर। हां, बाप रे भाई, देखा ना कितना फाटल बा पैंट। माई माई हमके बहुत जोर से भूख लागल बा माई, हमके खाना दो माई। का तार भूख लागल बा? हाँ माई। चलो तोरा खाना खाए के देते। ए भौजी, रे भौजी, कहा हमरो भूख लागल, भूख लागल बा? हमरो के खाए के दे। हो जग बकरी मुतले भी है ना, जा हो जग बैठ जा। हमरा के टीवी धइले बा, बकरी के मुतल में बैठी हम बहतात रही, कहां खाए के मन करे। बाप रे बा, होते चुका लइका के दुलार देखो। सही अनेरिया चीज बड़ा ढाढाला। ई भोसड़ी करा ओरिजिनल ला हो, ई डुप्लीकेट हो। ई नहियरे से झिटिक के लेके आई बिया। ई मास्टर के लइका ना हो, ई नहियरे में ओकरा लइका हो गई रहे, लेकिन मास्टर साहब एकरा के पोस पाल करे खतरा ओ करक्सिनिया से बियाह क के लेके आई। हम देखियो अनेरिया लइका के कोरा में सुता के खियावतिया, उतार ओकरा के कोरा में से। काहे उतार ना, होते चुका लइका कोरा में सुतेला। रे चिरकुटवा का हो? नहीं जाना हां, लाला हवे लाला। तोर बेटवा लल्ला हो। हाँ कृष्णा जी। बाप रे बाप, बारे लल्ला लल्ला है दे बाप, पाड़ा घोपे वाला भल्ला लल्ला हुआ भोसड़ी करा। बाप रे बाप, बब कट केस कटवाव लगा, जमा निकलवा दी तो खाली बुझाई कि सौसे दे टी करिए धरा बोल। ए भोसड़ी करा से नहीं,
हमरा रे एक तो चिरकुटा आय बैठा ना हो जा हम है ने बैठा मैंने ना बैठा है ने बैठा हम है ने बैठा है ने बैठा माई माई हमके बहुत जोर से भूख लाग गइल बा माई काम करत हमके खाना द माई का तहार भूख लागल बा आई हो दादा आई ना ना जब हमार बेटा के भूख लागेला हां तब एकर पेट में जब हमार बेटा को भूख लागेला तब तोरे भूख लाग जाला आ खाए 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 कोइला रह गया केतना खाई रे आय के अरे केतना खइबे रे मर गए अब भौजी आज भोर ढील दो केरा हमर छील दो रे चिरकुटावा का हो तू हमार घर में रह के हमरा पर हाथ उठावत रे ना रे हम कोनिया ई निहुरल बिया आज आज भोर माफ कर दे भौजी चिरकुटावा का हो भौजी एकर भूख लागल बा नु हां हमार बेटा रात छोड़ले बा खाना राती वाला हाँ जन कीड़ा पड़ गेल बा माटी पड़ गेल बा हां ले जाके खिया दो ओकरा के उहे खानवा एकरा के दे दी खाए के हाँ अच्छा ठीक बा भौजी उहे खाना एकरा के दे देते नहीं और हम जातनी शिव चर्चा में आज दादा रे दादा ले गोल शिव चर्चा रे दादा दादा रे दादा हे भोसड़ी करा के देखो तो नहीं तो हमारा आंख लाल हो जाता ई साफ हमार दुश्मन है बा देखिए बचवा के दुर्गति ई जहिया जन्मल तहिया एकर माई मर गई एकरे के पोषपाल करे खतरा मास्टर साहब ओकर सिनिया से बियाह कइले वो एरिया लइका के होइले आ ओकरा के मान सम्मान नबा एक बेर कहता खाएम तो कहती अल्लाह अल्लाह कथी खइबो आई बचवा देखा देखी कहलक या खाएम तो एकरा दे पर हंटर के मार्ग बरखत जोतिया ओकरा से खाना काहे मंगली हो हमके बहुत जोर से भूख लाग गइल है काय रोज हो गइल बा खइले 4 दिन का बोली 4 दिन से ही बचवा ओकरा से खाना नहीं के मांगो डर है कि वो मारे लगी ओकरा से खाना मत मांगी हो तू ओकरा से खाना मांगो तर उतारा दे पर हंटर के मार बरखत तू मास्टर के लड़की हो ऐसे नु कहल जाला सौतेली माई अपना माई के प्यार दले रही त आज दुनिया में लोग ओकरा के सौतेली माई कह के अमर ना कइले रही उ तहर सौतेली माई हिया सौतेली माई एगो तोहरे नार बाड़ी भगवानों के सौतेली माई रहली श्री रामचंद्र जी के सौतेली माई रहली 12 बरस के वनवास दे देली प्रभु अपना मर्जी से 14 बरस लगा के आया गई उस समय तोहरो पर आ गई बा उस समय के तारा काट लेवे के बा तू ओकरा से खाना मत मंगिया ई थाली ले लो आ गांव समाज से हम तारा खाए के दिवा दे 2 रुपया 10 रुपया गांव समाज से दिवा दे थाली उठाबो हम गांव समाज से तारा के खाए के दिवा दे लेकिन वो करक्सिनिया से खाना मत मंगी हो वो करक्सिनिया खाना मंगबू तो तारा के मारे लगी चलो आबा हमरा साथे